हाँ तो मेरे दोस्तों, आज हम बात करेंगे सैया अरब गईले नाटू। बिल्कुल सही बात भाई, सैया अरब गईले नाटू। का रउआ लोग के लागत बा कि मतलब कि मूवी आई? हाँ बिल्कुल बात सही बा कि ई मूवी अबे करी। हम इहो बात बता देता नहीं कि भाई मेला फिल्म, जैसे मेला फिल्म के नहीं देख ले आमिर खान वाला, भाई मेला फिल्म में जवन गुज्जर के काम कैले बड़न उनकर भी थोड़ा रोले में बा, और थोड़ा ना भाई पूरा रोल बा। अगर ये पूरा रिव्यू रवा देखल चाहता नहीं कि आखिर में के काम करी के ना काम करी, पूरा रवा रिव्यू देखम तबे मालूम चले। बिल्कुल बात सही बा। चली खेसारी लाल यादव के जौन इवेंट भइल, जैसे मुहूर्त निकालल गइल सैया अरब गईले नाटू, तो भाई बिल्कुल लाजवाब में जौन हीरोइन भी बाड़ी, मतलब जौन बंगाल के हीरोइन बाड़ी, काफ़ी मतलब कि जैसे एक गाना में पवन सिंह के गाना में भी काम कर ले बाड़ी, लेकिन कोनो नया भी नहीं की, लेकिन मूवी खातिर उ नया ही बाड़ी। अब इतना बता देता भाई, एमें स्मृति सिन्हा भी मूवी में काम करता रहे। भाई डायरेक्टर के कहना ये भी बा कि खेसारी लाल तो हमरा से पैसे ना ले रहे, कैसे पूरी दुनिया हमारा मामा गांव के बारे ऐसा भी बात बा। हाँ तो चलिए एक पूरा जानकारी देखे खातिर खेसारी लाल के जितना भी फैन हो जा, तो ये हमारा चैनल के सब्सक्राइब करके कमेंट करम जा कि आखिर रिव्यू हमार कैसा लागल। भाई इतने ना, खेसारी लाल यादव यानी कि खुद कहले हाँ कि ये मूवी बहुत ही अलग, बहुत सस्पेंस ये मूवी में देखे करवा लोग के मिले, बिल्कुल अलग अंदाज में। बिल्कुल बात सही बा कि ये अलग अंदाज में देखे के मिली, लेकिन इसमें एक और बात बा कि आखिर मूवी के शूटिंग कब हो? भाई शूटिंग के बात कर दिया जाता, शूटिंग रहो के बता देता नहीं कि ये मूवी के शूटिंग मतलब कि हुई कब से, अक्टूबर से। बिल्कुल बात सही बा। अभी एक मुहूर्त निकाला गया, अभी एक के इवेंट का कलाकार के बुलावल गई हो, जौन मेला में गुज्जर बाड़े वो गुंडा के रोल में देखल जाइन, ऐसा भी माने बात बा। खुद इवेंट में भी आई रहन, लेकिन वो घड़ी के चेहरा और ये घड़ी के चेहरा थोड़ा अंतर लगा था, लेकिन हाँ उहे हन भाई मेला के जौन गुज्जर रहन। भाई इतने ना पूरा बवाल ही मूवी होकर बा रिएक्शन के साथ। आप रउआ लोग ये मूवी के कितना प्यार और आशीर्वाद दिल चाहत नहीं जा, तो कमेंट में और लाइक करके हमारे के जरूर बताइए भैया। खेसारी लाल यादव अपना मेहनत पे बल और अपना ऑडियंस पे वो घमंड करेले। काहे करेले कि भाई जे कुछ भी मिलल बा वो खेसारी लाल यादव के ऑडियंस ही देले बा, भाई प्यार यानी पब्लिक ही देले बा, तो काहे ना पब्लिक पे घमंड करी। उनका गुरूर बाई कि हमार अलग लेवल के ई मूवी बनी और अलग लेवल के मतलब कि एक प्रचार हुई, अलग लेवल के मेहनत भी करिए। खेसारी लाल हमेशा करें हम मेहनत करीला, हम मतलब चोरी ना करेला। तो चली नेक्स्ट वीडियो मिलता नहीं, जे भी खेसारी लाल यादव का फैन हो तो हमारे चैनल सब्सक्राइब करे, कोई कमेंट करे, कोई तही ऐसन